संगवारी हो, आज तक हमन यूपी बिहार ले अइसन खबर सुनत आत रहेन कि गोली चला के लूट मार अउ हत्या के प्रयास करे जाथे। अब यही हाल हमर छत्तीसगढ़ प्रदेश के हो गए हे। जांजगीर चांपा जिला के खोखरा स्थित शराब दुकान के पास दू बदमाश मन शराब दुकान ले कैश कलेक्शन करत टीम से 78 लाख रुपए लूट लिए हे। ए बदमाश मन सिक्योरिटी गार्ड के पैर म गोली मार के वारदात ल अंजाम देहे हे। घटना मंगलवार के करीब शाम 5:30 बजे के आवय। कैश कलेक्शन टीम म ड्राइवर समेत तीन लोगन मन रहिस हे। टीम हर कई शराब दुकान ले कैश कलेक्शन करे रहिस, जो स्कॉर्पियो वाहन म रखे रहिस हे। गाड़ी के डोर नइ खुलिस, तेकर वजह से बाइक सवार बदमाश मन फायरिंग करिस अउ ओकर बाद म 78 लाख ला लूट के चंपत हो गे। फिलहाल पुलिस ए मामले म जांच अउ खोजबीन करत हावे। त संगवारी हो, अइसन बदतर हालत हमर प्रदेश के होत जात हे, एकर बारे म आप मन के का राय हे, कमेंट सेक्शन में जरूर बताओ। अउ आने खबर म देखत रहो हमर चैनल ठिहा छत्तीसगढ़। संगे म हमन के यूट्यूब चैनल जरूर फॉलो करो अउ उहाँ अउ विस्तृत रूप म न्यूज़ ल देखव।